ला भाई जी तो फिर गए ना भीतर। बाकी रापन तकलीफ तो फिर बढ़ गई ना, फिर मारपीट, फिर तोड़फोड़, फिर बाजार बंद। बंद कर हटा सबके, छोड़ दे सारे के। निकला सब सारे दुकान बंद करवा दा। चल बंद कर, सब बंद कर, सब बंद चला, चल निकलो, चला निकल चला रे, बंद कर। क्या होता है? टीम झोपड़ा मिलाउड एडवोकेट गोबर गणेश पांडे उर्फ जीजी पांडे रउआ से पूछे के चाहता रहे कि जेकरा के भीतर बंद के ले बनी वो भीतर कबले रही। जब ले भैया जी बाहर नहीं है, कोर्ट में देख ले। बाद में देख ले। चला ऑब्जेक्शन सस्टेन। एक्शन स्टार ही। अरे जेकरा नस में राजपूती खून के रवानी होला, ओकरा गर्मी से लोहा भी पिघल के पानी होला। गरीब के रोजगार ओकरा जिए के आधार होला। हमनी के दुकान सिर्फ 3 दिन बंद होला, 15 अगस्त, 26 जनवरी और मजदूर दिवस। क्या भैया आगे का? ही शटर डाउन। ओके। बाकी सब अप। एक पीस हमरो के ची खाइबू। ए वकील साहब, का जवानी की कढ़ाई में छानल, प्यार के चाशनी में डुबोवल, ई हमार स्पेशल डिश, हमार स्पेशल पीस खातिर बा। समझ ला। कोर्ट में देख ले।
कौन है रे एकरी माँ? देखो ना, हमार प्यार हमरा दिल से कबो जलेबी बन के निकलता तो कबो समोसा। तनी चाप के खाना। ए, जिलेबी बन के खियावा चाहे समोसा, लेकिन काशी के सिंहासन डोले वाला नहीं खे। ए हमार दिल के नरेश, खा लो ना तो हम अपना जवानी के धमाका से तोहार पूरा किला हिला दे। एगो मर्द के साथे खुलेआम छेड़खानी गुनाह हो। रे भेड़ा, ई तो हमार होखे वाला भतार ह। बेटा जिलेबी खा लेना तो आज ही तोरा के खा जाई। ए सुमन, हाँ खा ले। खाना ना ऐसी ना। तब कैसे? लोग सही कहले कि प्यार आनर होला। खाली आनर ना, बहिरो भी होला। प्यार आनर होला, बहिर होला कि लंगर होला, ई सब तू हमरा के काहे सुनावतारू लोग? काहे कि एगो वेल्डिंग करे वाला के प्यार में खुद के बिकाए खातिर तैयार बाड़ू ना। बिकाए खातिर ना यार, हम तो लुटाए खातिर तैयार बानी। आखिर ओकरा में ऐसन का बात बा कि तोहरा खुद पे काबू नहीं है? का बताई यार। शान छपरैया, स्टाइल आरा जिला, बाह में आए रजाई के स्वाद। ते ही बताओ, मन कैसे मानी ऐसन मर्द देखला के बाद? कौना के कपार पर काल चढ़ल जौन हम आदमी से लड़ल। कौन ही दुकान खोललो सरे? कौन? कौन है काशी? बोल। गौर से सुन ले झंडू बाप। काशी है तोरे बाप के नाम। ते बता रे कौन है वो? ना कौन है? जा ई कौन है रे? भोजपुरिया जवान, सिंह राशि, एक एक बंदा के विश्वासी, नाम है काशी। ए काशी, रुक, तोर कबर है जे खोदवाव तानी। ए खोदा सब एकर कबर। जाओ। देख के तरफ गइल का? भैया भाई जी के तो हम एक पटकनिया में भूजा नियर छितरा देती, लेकिन तुहार लिहाज के लिए। अच्छा तब का तुहार पावर दिखावे खातिर हमनी के आपन पावर नहीं दिखाई नहीं जा। ए साले, तोहनी के मोबाइल में आज ले टावर ना आई, पावर दिखाई बस। चलो सा आगे तनी, हम खाली का क्या होता नहीं।
के ही जोहत रहनी है। हम भूतनी है, भूतनी। तो हम भूतनी लोग के बता रहे हैं, आगे बोल। रे मूर्ख इंसान, अपना जान के परवाह कर। तोरा हमसे डर नहीं खे लागत। हमके केहू से डर ना लगे, थोड़ा बहुत अगर लगबो करेला तो एगो चुड़ैल से। का नाम हो चुड़ैल का? ओकर नामो लेवे से डर लागेला। ओकर नाम है सुमन। का? ए, ते हईस, ऐसे बढ़िया इहे बा, एके डाल के रख। पहन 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 एके पहन। ए घोचुदास, हमरा में का भूरी लागल बा कि स्वाद नहीं खेले